हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। किसन बानी लो आप लोग। हम तो आशा करते हैं आप लोग बहुत अच्छा खबर। आज हम आप लोग के बहुत ही प्यारा सा झूमर सुनाते हैं। आप लोग के कैसे लगी कमेंट करके बताए लो। अगर हमारे चैनल पे नया हो खबर तब प्लीज चैनल के सब्सक्राइब करो लो। वीडियो पसंद आई तो लाइक करो लो। आई लो गीत सुनी लो। पियावा मिलल न पड़ गवार हो कहनवा हमरो ना माने ननद। पियावा मिलल न पड़ गवार हो कहनवा हमरो ना माने ननद। ना माने ननद हो ना माने ननद। पियावा मिलल न पड़ गवार हो कहनवा हमरो ना माने ननद। बोवे के कहल हमरैया सारी सैया। बोवे के कहल हमरैया सारी सैया। बोई अइले मोटर के राय हो कहनवा मोर ना माने ननद। बोई अइले मोटर के राय हो कहनवा मोर ना माने ननद। पियवा मिलल न पड़ गंवार हो कहनवा मोर ना माने ननद। सींचे के कहल हमरैया सारी सैया। सींचे के कहल हमरैया सारी सैया। सींची अइले मटर के राय हो कहनवा मोर ना माने ननदी। सींची अइले मटर के राय हो कहनवा मोर ना माने ननदी। पियवा मिलले न पड़ गंवार हो कहनवा हमरो ना माने ननदी। बढ़िया।